जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। आज हमन बनाए बर जाथन आलू पालक के साग। चलो त एला बनाए के फटाफट से शुरू करथन। आलू पालक बनाए बर मेहा एकर दो ठन आलू ले हव, एला मेहा पहिली से छील ले हव। अब एला मैं छोटे-छोटे टुकड़ा में काट लुहूँ और काटे के बाद में एमे पानी डाल के अच्छा से दो-तीन बार धो के पानी ही डाल के एमे बोर के रख दुहूँ। कढ़ाई ला गरम कर लेबो अउ एमे डाल देबो 2 से 3 चम्मच तेल। तेल गरम होए के बाद में एमे डाल देबो एक ठन तेज पत्ता, आधा चम्मच सरसों दाना। सरसों दाना जैसे क्रैकल हो जाही संगवारी हो, तब एमे डाल देबो एक ठन बड़े जन प्याज अउ ओला तेल में अच्छे से मिक्स कर लेबो। आप मन देख सकथो मैं प्याज ला कतेक नान नान काटे हव। अउ संगे संग एमे डाल देबो छः से सात लहसुन नान नान काट के, अउ तीन से चार हरियर मिर्ची, वहू ला मैं नान नान काट के डाले हव। अउ एक ठन लाल मिर्ची, तेला मैं दो टुकड़ा करे हव। अउ सब्बो ला हमन 1 से 2 मिनट बर बढ़िया से भूंज लेबो। प्याज ला हमन ज़्यादा ब्राउन नहीं करना है, सिर्फ एकर कलर ला थोड़ा सा पारदर्शी करना है। त 1 मिनट हो गे हे, अब एमे डाल देबो हमन आलू, जेला हमन काट के राखे रहेन। अब देखो संगवारी हो, मैं हा पानी में डाल के राखे रहेंव आलू ला, ते आलू हमर करिया नी पड़िस हे। अब एला बढ़िया से 2 से 3 मिनट बर चम्मच चलाते हुए हम बढ़िया से एला भूंज लेबो। और मीडियम हाई फ्लेम में आलू ला हमन भूंजबो। अब एक कनी बर एला हमन ढाक देथन। त संगवारी हो, ये हरे तीन जोड़ी पालक भाजी, अउ ये देसी वाले पालक भाजी हरे। एला मैं नान नान काटे हव, अउ एकर डंठल ला भी मैं हा काटे हव, काबर कि डंठल भी एकर बढ़िया नरम रथे, ते गुदगुद ले बढ़िया से पक जाथे। अब आलू ला हमन एक घाव देख लेथन, एमे चम्मच चला देथन हमन। अब एला चम्मच चलाते हुए फिर से हमन एला थोड़ा सा क्रिस्पी होत ले भूंज लेबो। एला भूंजे बर कम से कम 2 से 3 मिनट लागे। तो देख सकथो आप मन, 2 से 3 मिनट भूंजे के बाद में हमर आलू ह बढ़िया से क्रिस्पी हो गिस हे, एकर कलर ह चेंज हो गिस हे। तब एमे डाल देबो आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। अब बढ़िया से एला मिला देंगे हमन। एकर से का होही कि हल्दी और मिर्ची के जो कोटिंग है हमर आलू में आ जाही। अब एमे डाल देबो तीन ठन टमाटर, मीडियम साइज के टमाटर एकरा में ले हव। अउ एला हमन मिला देबो अउ संगे संग एमे डाल देबो नमक। नमक डाले में हमर टमाटर ह जल्दी गल जाही। अब बढ़िया से चम्मच चलाते हुए एला 1 मिनट बर हमन भूंज लेंगे। अब एला ढाक देथन हमन। अब 1 मिनट के बाद फिर से एमे हमन चम्मच चला देंगे। तो देख सकथो आप मन, आलू ह एकर बढ़िया से हमर सॉफ्ट हो गिस हे। एमे हमन अभी पानी नहीं डाले हन। और देख सकथो आलू ह 50% एकर पक गिस हे। त अब एमे डाल देबो भाजी ला, पालक भाजी जेला हमन धो के राखे रहेन तेला डाल देंगे और 1 मिनट बर ढक्कन ला ढाक देबो। ढक्कन ला ढाके में का होही कि भाजी ह बढ़िया से सॉफ्ट हो जाही। देख सकथो भाजी ह एकदम से अइला गिस हे। अब एला आलू अउ भाजी ला हमन अच्छे से मिला लेथन और मिलाते हुए एला 1 मिनट बर हमन भूंज लेंगे। तो संगवारी हो, आप मन ला ये सब्जी ला जरूर से ट्राई करो। अब एला ढाक के हमन 4 से 5 मिनट बर बढ़िया से पका लेंगे। तो 4 से 5 मिनट हो गिस हे संगवारी हो, आप मन देख सकथो हमर भाजी आलू ह अच्छे से मिक्स हो गिस हे अउ आलू घला अच्छे से पक गिस हे। ते मैं एला बीच में एक घाव अउ ढकना ला हेर के चम्मच चला दे रहे हव। ऊपर से मैं डालत हव कसूरी मेथी। अगर आप मन के पास धनिया पत्ती है तो धनिया पत्ती डालो। तो तैयार हो गे हमर आलू पालक के टेस्टी साग। आज के वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ बाजू में घंटी के जे बटन रथे तेला घला चपक दू, काबर कि जब भी मैं नवा वीडियो डालहूँ तेकर नोटिफिकेशन आप मन ला मिल जाही। तो मिलथन नवा वीडियो में नवा रेसिपी के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।